सुणजो ध्यान लगाय, जग में नींद न लीवी नौ जणा। पहलो आदमी वो है, पहला वो नर जाण जिण घर बेटी कंवारी है आंगणा। जिण बाप रे घर में बेटी कंवारी बैठी है, पैसा नहीं परणाणे का, उण बाप ने नींद नहीं आवे साहब, पिता ने नींद नहीं आवे। महात्मा लोग कह्यो है कि पुत्र, सुणजो थोड़ा ध्यान हो, थोड़ो ध्यान आने का आजो। पुत्र भला ने सीख ले चोरी जारी, पिता भला ने राख ले बेटी ने कंवारी, बेटी भली ने पीर में शणगार सजावे, पत्नी भली ने पति ऊं पहली भोजन खावे, बोरा भला ने काळ में पाळ ने सांधे, सगो भलो ने रात दिन छाती रांधे, जवाई भलो ने कटे जूण को कायदो। अरे केवे रे बेताल सुण ले विक्रम, ए बातां में कोनी। किण किण बातां में? थोड़ा मारा हाथे बोलजो। बेटो वे, बेटो वे चोरी करे वो बेटो काम को? थोड़ा जोर बोलो। क्या बात है। बेटो वे चोरी करे वो बेटो काम को? बाप वे अर बेटी ने कंवारी राख दे वो बाप काम को? बेटी वे पीर में हिणगार हाज्योड़ी फिरे बा बेटी काम की? लुगाई वे अर घरधणी ऊं पहली रोटी जीम ले बा लुगाई काम की? कोनी जण कांई छोड़ दो। क्या कोनी हुण लियो? लुगाई घरधणी ऊं पहली रोटी जीम ले बा लुगाई काम री कोनी। थे जबरा विया ने 2020 मॉडल। नी, मैटर कीं दूजो मन लागे। पतिव्रता रो नेम है, पहली आपरा पति ने कांई, कांई जिमावे? क्या जिमा? पहली आपरा पति ने जिमावे। जिमाणो दो तरह रो, एक तो बखारी में ने एक रसोई में। अच्छा, ले पड़े जी, जय हो। इरो मतलब कृपा वियोड़ी है। जण ले पड़ने वाली बातां घणी करवानी। अच्छा, बीतोड़ी बातां कहो। जय हो। महात्मा कह्यो है, पतिव्रता लुगाई रो नियम विया करे, पहली आपरा पति ने रसोई जिमाणी और बीं के बाद में आप जीमणी। ओ पतिव्रता ने देखो, पुराणी डोकरियां वेती जकी आपां डोकरा दादा परदादा मेले जाता, 3 दिन पाछा आता जोड़ी बेचर। जते रोटी कोनी खाती है दादी? माताजी कोनी खाता रोटी? गळवणियो पीता, राबड़ी पीता, पण रोटी कोनी खाती। ए नाव लेर खाता, ए मारा पूरी पुरखिया रा पैसा हो, खाऊं। रोटी कोनी खाती? के थे आओ, थांको मुंडो देख रोटी, ए रोटी आज ही कोनी खावे, ए आज आली कोनी खावे। बे केती थे आओ जण मुंडो देख रोटी खाऊं, एन आज आली के थे आए ने बणाओ जण खाऊं। कांई फुटाई फुटाई सब्जी बणवाड़े। अरे मारा मोंटू रा पापा जेड़ी सब्जी तो, ओ बेटो मोंटू रो पापो खांगो वेड़ो लसण छोले। कोई पूछे कांई करे, थोड़ो होमवर्क करूं, होमवर्क। पत्नी भली ने पति ऊं पहली भोजन खावे, बोरा भला ने काळ में पाळ ने हांधे। बोरो वे काळ में यदि पाळ नहीं हांधे तो वो बोरो काम को? काळ में घरे मांगणा वो बोरो थोड़ो है, वो अगला जलम रो कांई है। काळ में कोई मांगण थोड़ी आवे, दुश्मन है। आगे कोई चौधरी है तो हेठां कनूं 1000 रुपया उधार ले लिया, हेठ तो खातो लिख दियो, अला सा, ए लालजी रे नाम रो खातो। दोरा ब्याज हूं सेठ जी पया जोड़िया, 6-7 बर ताई काळ घणो पड़ियो। चौधरियां को रुपया देणे को मौको। अब आवे कांई, घर में धान कणूका वे जड़े टाबर जीमजे। सेठ जी टिकिया तो कलम माथे कलम, कलम माथे कलम, रुपया कर दिया चौधरियां 50,000। अनु चौधरियां मूंग विया 70 बोरी ने कह सेठ जी खातो लेर। क्यों लालजी, 50,000 वेगा। अरे सेठां थांका भला वे, रुपया तो 1000 लियोड़ा। बोले ब्याज को ब्याज कुण देई? हाँ? हाँ, ब्याज रो ब्याज लागे। मारिया कलड़ा, कोन दिरीजे। टाबरां टूंपा कोन दिरीजे। सेठां थांऊं वे जको कर लो। क्यों मुकदमा करूं, क्यों काले करती? सेठ जाय परो चौधरी लालाराम जी रो मुकदमो टेक दियो। अब लालजी फिरिया गाम में, आप जेड़ा कोई होशियार मिलिया, क्यों आज खाता घणा पीरो? बोले, सेठ मारे माथे 50,000 रो झूठो मुकदमो लगायो, मारे माथे केस कर दियो। क्यों सेठ कर दियो केस, थूं टेक दे, करोस केस। छो करती छो चार। अब सेठ जी टेक्यो केस, बाबू लगा दियो, करोस केस। क्यों सा गरीबां ने मारे, झूठा गला कराया। अब दोनां रो मुकदमो नागौर में। अब साहब दोनां रो मुकदमो एक दिन नागौर में, सेम डे। आज ही सेठ जी ने बुलाया, आज ही चौधरी ने बुलाया, दोनों ने नागौर हाजर करिया। अब चौधरी रो वकील मिलगो म्हारे जैड़ो। वकील कियो, बाबा खातो झूठो है। बाबो कहे, खातो कांई झूठो, लिखण वालो झूठो। 50,000 नी लियोड़ा? बोले, हाँ, रुपया 1000 लियोड़ा। इयां कर वो वकील कह्यो, बाबा, थारो 50,000 को खातो मैं फोगट में आयो करवा देऊं। बाबो राजी हुयो, कियो, वकील साहब, जरा थारूं मोटो महादेव जी कोनी। फोगट में आयो वे? बोले, हाँ। एक काम करणो पड़ी। बोले, कांई? म्हारी फीस का 4000 रुपया लेऊं, म्हारी फीस का 4000 रुपया लेऊं बाबा, थारो 50,000 रो खातो फोगट में आयो करवा देऊं। कियो पक्का? कियो पक्का। कियो थाने 4000 दिया, मुकदमो निवड़तां ही थाने 4000 पकड़ा देऊं। करणो कांई है वकील साहब? वकील के, कीं नी करणो, तीन सवाल पूछेला ने उत्तर थाने एक ही देणो है। जज पूछेला सवाल तीन, उत्तर देणो एक। बोले, कांई पूछी? जज पूछेला, थे सेठां ने जाणो कांई? थाने यूं नी कहणो हां के ना, थाने एक ही चीज बोलणी, फुर। सेठां ने जाणो कांई? फुर। पैसा लिया कांई? फुर। माथा रा तार छूटोड़ा कांई? कह दीजो फुर। लारली मैं खांच लेऊं। अब चौधरी ने खड़ो करियो और अने सेठ खड़ो, अने चौधरी खड़ो। जज पूछे, चौधरी, सेठां ने जाणता? बोले, फुर। पया लिया? फुर। ओ फुराटो ही फुराटो, तीन बार फुराटो करियो। वो जज पूछे रे, फुर फुर करे जका ने कठूं लाया हो? गेला आदमी ने कठूं लाया? वकील के साहब, गेलो ही है। और सेठ तो गेला रा खाता लिखे, डफोळ आदमी। यार जज बीरो सेठ रो माजनो पाड़ियो और 50,000 माथे लाल पेन फेर दियो। चौधरी रो खातो आयो। अबे चौधरी बारे निकळ परो ने खांधा माथे नाख्यो अंगोछियो ने मानेसर चौरायो। बाबो उड्योड़ो जावे, कियो बस पकड़ण जकी बात करां। के लारूं वकील गियो, बाबा, ही जावे? बोले, गांव जाऊं। किसो गांव? बोले, बरने। अरे म्हारी फीस का 4000 रुपया दे दे। बाबो के फुर। हाँ? बोले फुर। अरे बाबा, फुर करबो फीस छूटे कांई? बाबो के थारो बाप में 50-50 हजार छूटे। आ अकल कुण दीवी? वकील दी, वकील थूं फुर। महात्मा कह्यो, भाई, एड़ो कोई बोर होवे, जण तान आवे। कई जणा मांगे जाके शुभ कर दे जाए ने फुर। तो महात्मा कह्यो, बोरा भला ने काळ में पाळ न सांधे, सगा भला ने रात दिन छाती रांधे। हगो गनायत भी काम रो कोनी के उठ वा रामा सामा राम राम सा, ब्याण जी री, बेई जी री छाती रांधण घरां आ जावे। वो गनायत भी काम को। जवाई भलो न कटे जूण को कायदो, वो जवाई भी काम रो कोनी, हारे में डेरो नेकर बैठ जा 15 दिन। पावणो कतो, शाम रा दिन आते बजे आवणो, अर सुबह दिन उगता ही। वो तो है जवाई, बाकी है जम। आगे कोई पावणो हारे में 15 दिन बैठ गो, हारे में 15 दिन डेरो नेकर वो बैठ गयो पावणो। हासू कह्यो, पावणा हो, थारी अकल कठ गी? 15 दिन विया, कताक दिन फरावटा खाओ? पावणो के, हजी सासू जी, दाणा दाणा माथे नाम है जको तो लेणो पड़ी। सासू की काई व्योड़ी, कियो, अगली बोरी माथे थारो नाम उछले बीर वे। पावणो बेटो होशियार करड़ो, बोरी ऊंची ने जाय हबजर ने गयो। हबजर ने करीन पाछो आयो, धोक दियो। बोले, अबे? बोले, एक कट्टो और रेगो। हासू कियो ऊंचले। बेटो पाछो गयो, कट्टो लेने हबजर ने गयो। तीन दिन पाछो आईगो। अरे अबे कियां बळिया हो? बोले, मैं तो खुड़ी जाऊं जो मैं कियो रस्ते में रोटी जीमता चालां। मारिया कड़ा सासू के रो बेटो डाकी दुख दे, 1.5 कुंटल तो धान लेगो। और लार नी छोड़ी, फराउंटा ईने घाल दिया, हलवो ईने घाल दियो, लापसी ईने घाल दी, जको खाणो जिमाणो जको जिमा दियो। एक खाणो जिमाओ लास्ट, ईने घालो थूली, थूली में घालो सोयाबीन को तेल। जिंदगी में पावणो हारे रो नाम ही नी ले। क्यों, तेल रे थूली रे, तेल रे थूली रे बणे कोनी। सासू रांधी थूली, अब थूली रख भरी थाली रे मांयने घाल, बाजोट माथे रखर मांय गी तेल आली भरणी लावणे। समय जो एड़ो, डोकरी रो चश्मो थोड़ो कम दीखतो अंधारा में, हाथ बड़गो घी आली भरणी में। लाई परी ने भरणी करी ऊंधी, लागी टो, ओ आधो किलो घी लूंदो पड़ियो थाली रे मांयने, थूली रे माथे, के घी पळगळी गयो। डोकरी कियो रा मारिया कलडा। ओ बेटो घी थूली खायोड़ो काल पाछो आ जाए धोक दूं। क्यों, घी रे थूली रे बेटो मैचिंग घणो है, गजब रो मैचिंग है। डोकरी के पावणे डबो डबो डबो। बोले काई? अरे म्हारे गांव को धारो ऊंधो है। बोले कांई? नियम है। कैरो? के सासू है जकी पावणा रे भेळी जीमे। हाँ? थारे गांव रो धारो हबसरको है? बोले, हूँ। आज्यो। अब हामी बैठी डोकरी, अने बैठो पावणो, बाजोट में ही ढाळ, बाजोट थोड़ो खांगो वियोड़ो, थाळी रे मांयनूं घी पळगळीज्यो, बाजोट में ढाळ ही जो बैठो घी पळगळीज परो न पावणा दिखा आईगो। नाडो भरीजगो, पावणा रे डोकरी रे मंगरो हुकोड़ो। डोकरी कियो, अब उणनूं घी ले लेन दियो, कीकर खावां? उणने नाडो भरियो, पावणो एकलो घी खा जाए। डोकरी के, पावणा रुको, रुको, म्हारी बात रो एक जवाब देवो, कवो मत लेवो ना। थे एकला ही एकला हो, म्हारी छोरी समूड़ी ने कणी लावो ही कोनी। थे लावो ही कोनी। बोले, पेलके तो लायो। बोले, कणाक लाया? डोकरी होशियार, कियो कणाक लाया? एक आंगळी ऊंची करी, कणाक लाया? अबे डोकरी वो पावणा रे नाडो भरियो घी रो, बी नाडा मूं दोरो बणायो थूली रे पीछूं। लिकटो खांच्यो, होळी रा कोनी लाया, दियाळी रा कोनी लाया, गोगे रा कोनी लाया, राखी रा कोनी लाया, ऊपछठ रा कोनी लाया, हीळ हातम रा कोनी लाया, कांजी रा आठम रा कोनी लाया, बछ बारस रा कोनी लाया, निजला इग्यारस रा कोनी लाया, 15 अगस्त रा कोनी लाया, 6 जनवरी रा कोनी लाया। नौ दोरा बणाया, डोकरी घी आप दिखे खांच लियो। पावणा रे मंगरो हुकोड़ो। पावणो कियो रे बेटी टंटेर होशियार। अय्या खोड़ीली, बेटी रे चक्कर में बेटी घी खांच लियो। म्हारो ही नाम पुरखाराम है। मारूं नी तो एक तो। पावणो बैठो दो आंगळियां ऊंची करी, दोनों ने जोड़े करी, जोड़े कर परी ने कहे, लाऊं कांई, थांकी बेटी का लखण बोदा घणा। कियो कांई वियो, म्हारी बेटी कांई फांसी खावे कांई? कियो अब खाई। पावणो कहे, देखो, थारी बेटी कत्ती लखणा की बोदी है। पावणो बैठो डबल दोरा बणाए, डोकरी जोड़े एक दोरो और बणावे, डबल। थारी बेटी म्हारे भाईसा हूं लड़ी, म्हारी मां हूं लड़ी, म्हारी बहनों हूं लड़ी, म्हारी भोजाई हूं लड़ी, गांव गांव लड़ी, आड़ोसी हूं लड़ी, पाड़ोसी हूं लड़ी, म्हारे घर को सत्यानाश कर दियो। वो घी हगळो ही थूली में ले ले, भोपण धुपेड़ो खाती जा। अत्तो होशियार पावणो वे जण हारे में टिके, बाकी पावणा ने कोई कोनी टिकण दे। महात्मा लोग कह्यो है, जवाई भला न कटे जूण का कायदा। अरे केवे बेताल सुण विक्रम, ए बातां में कोनी। बोलो भक्त वत्सल भगवान की। पहला वो नर जाण जिण घर बेटी कंवारी आंगणा, दूजा वो नर जाण जिण माथे है कर्जा घणा। जिण माथे घणो देवाळो वे ना, घणो लेणो वे, घणा पैसा माथे वे, नींद आवे कांई? आगे भाइयो, ऊंधो घणो हालतो, फिजूल खर्ची में 2.5 लाख रुपया माथे कर लिया। मांगण आळो मोटो वे महादेव, उठ मार, पै दे, नहीं कोनी। मिले जठे ही पैसा दे। एक दिन चार पांच जणा कनूं 50-50 हजार रुपया लियोड़ा। पे चारूं जणे आडा फिरिया, बोले, कद देई? बोले, 30 तारीख ने पक्का, ढाणी आर लेज्यो। अब 30 तारीख तो आयगी। पांचों जणा ही ढाणी रवाना विया, धणी लुगाई घर में रोटी जीमे, अर बी लुगाई ने ठा पड़गी, कियो रे, रे, पांच जणा आवे। आज घर में 1 रुपयो नी है खोटो, देवां कांई? भाई के जवाब। हाँ? बोले, जवाब देवां। ओ भाई के अठिया, बे आवे जिते एक स्कीम करां। बोले, कांई? मैं खेल ओढ़ न हुज्यूं। थूं म्हारे कने बैठी बैठी रोणी हरू वेज्या, बे आवे जके होची मरगो। अर बे पाछा। अरे के रे डाकी, जीवता ने क्यूं रोईजे? अबे तो ढाई ओगरा खायोड़ो तू। बोले, मैं मर जाऊं, डुप्लीकेट मर जाऊं। भाई खेल ओढ़ चौक में पड़गो, के रोवे कोनी? बा के कीकर रोऊं, मरिया ही कोनी तो। रोज आवे ही कोनी। भाई के अठिया, मैं बताऊं कीकर आवे। हुतोड़ो बैठो कने बियाणी बीने। हुतो तो दो तीन यूं, दो तीन पाळियां में ठोकी बीने, करी सेल्फ स्टार्ट। अबे साहब पाळियां में लागे जणे चोखी चोखी रोवे। अरे के बा भेळी वेली, जरा डाकी मार दिया रे, मार दिया, भेळी वेला। खायो पियो काढ़ दियो रे, बेटी खूणी री अणचींती लागे ही कोजी करड़ी है। अब वो नाप नाप तो ठोके कोनी, एक डूको तो पड़े 250 ग्राम रो, एक पड़े 350 ग्राम रो। तीन ठोकी जका बीने सेल्फ स्टार्ट करी ने के बेटी बूंगाड़ो। वो अरे गोगाड़ो करियो ने के बे आईगा मांगण आळा पांचूं जणा ई। कियो कांई? आगे मुंडो काढ़ देखे खेल ओढ़्योड़ो हुतो, ईरो मतलब मरगो। एन मरगो लाणा धरतियां लेवड़ी होती है। एकली है। करिया गाम में मिस कॉल, गांव रा आया। जब बे मांगण आळा कियो रे कोई बात नी, किस्मत में पया तो कांई ठा कोनी लिखियोड़ा, आ लकड़ी लिखियोड़ी, आ तो क्यूं लारे राखां? अठी बैठ जाओ, थेपड़ी देन हालां। अबे ही उठे बैठा बेईगा, गोचो देन हालां, पुन रो काम है। बेईगा बार चौंतरी माथे। अबे साहब जीवता ने लेन बीर विया। गांव रा बिचारा मार्ग में बातां करे, वो हुतो बैठो हाव ठंडी छिया में। गांव रा बातां करे, लई रे टाबर छोटा, जुल्म कर दिया। जरा आप जेड़ा कोई सत्संगी जी हुआ, कियो कांई दावा करो, गांव में खाडो पड़ियो, कीर्तन करो, कीर्तन। अब गांव रा कीर्तन करे, राम राम सत है, आगे गिया गत है, सत में मुगत है, एन ऊपर होतो तो कहे 2.5 लाख मत है। हाँ? गांव का तो कहे राम राम सत है, सत में मुगत है, न बैठो होतो तो ठंडी छियां में कहे 2.5 लाख मत है। आ न्यारी न्यारी आवाज आई न के होशियार आदमी बैठा कने सरपंच साहब आते। के रे, जयपुर भेळो अजमेर चैनल कीकर पकड़ लियो रे? आ 2.5 लाख माथे आ आवाज कठूं आवे रे? के जायन हीडी कन लगायो कानड़ो। वो हूतो ने ऊपरे, यूं लगायो कानड़ो ने बोलिया, राम राम सत है। अर के बैठो हूतो तो कहे 2.5 लाख माथे है। अर के दो तीन हुतोड़ा रे गुदी में टेकी, हेणो हुतो रे पांचू ही हाथे है। थारा पाड़ा भांग नाखांला ठोक ठोक ने, घरे को गया ने हाल। महात्मा कहे संसार में दुख घणो है, पैसा रो सेठ हो चाहे भिखारी, सबको है पैसों की बीमारी। पैसो सबने प्यारो, अर जे बेटो नी कमावे पैसो तो माँ बाप कर दे दिन ऊगा पहली। अरे पैसो सबने प्यारो। बोलो सतगुरुदेव की जय हो।